त जय जोहार संगवारी हो, मोर नवा ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त संगवारी हो, मानस ह खात हे बोइर। त आप मन कोती बोइर ह होए हे कि नहीं संगवारी हो, कमेंट करके देख सकत हो संगवारी हो, बोइर ह अब्बड़ फरे हे यार। तो देख सकत हो यार, त ये हरे संगवारी हो भोथवा भाजी। आप मन ह भोथवा भाजी खाए हो कि नहीं, आप मन ह कमेंट करके बताहू यार। देख सकत हो संगवारी हो, भोथवा भाजी ला ऐसे रथे, टोरे हवय। तो देख सकत हो यार, भोथवा भाजी टोरत हे यार। तो आज बनने वाला है संगवारी हो सब्जी भोथवा भाजी के। तो भोथवा भाजी ल देख सकत हो संगवारी हो, पहचान सकत हो आप मन ह कैसे रथे तेला, ध्यान से देखो, ऐसे रथे संगवारी हो भोथवा भाजी ह। त आप मन ल दिखात हूँ भोथवा भाजी। तो देख सकत हो यार, ये हरे भोथवा भाजी यार, पहचान लो संगवारी हो। त संगवारी हो, हमन हन आलू बारी में अभी, त पूरा भोथवा भाजी लगे हे यार, देख सकत हो आप मन ह। आलू से ज्यादा संगवारी हो भोथवा भाजी ह दिखत हे। तो आज संगवारी हो भोथवा भाजी के सब्जी बनने वाला है, आप मन ला देख सकत हो संगवारी हो, बतात हूँ मैं भोथवा भाजी ला। ए दे संगवारी हो, देख सकत हो, ये हरे भोथवा भाजी, ध्यान से देखो, जूम कर देत हूँ। ये हरे संगवारी हो आलू, तो देख सकत हो संगवारी हो, एती भोथवा भाजी हे। त संगवारी हो, आलू से ज्यादा भोथवा भाजी हरे यार। त संगवारी हो, मोला त संगवारी हो, मानस ह मोला बोइर खवा के फिर से वापस मांग लिस हे, फिर खवाए के कोशिश करत हे। धर, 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 धर। धर ना यार। त संगवारी हो, मानस ह बोइर ला नइ खाओं कहत हे यार। मानस ओकर माँ कर जाहाँ कहत हे संगवारी हो। तो यार में छोकरा आधार पूरा। त देख सकथो संगवारी हो, मानस ला ओकर माँ ह पाले हे। त देख सकथो यार, बोइर ला टोरत हे यार, अब बहुत फरे हे संगवारी हो बोइर ह। देख सकथो, मिट्ठी हे, मिट्ठी बोइर हे संगवारी हो। त मानस टोरहूँ कहत हे। मानस के फोटो खींच कटा कर ना, लब तब बुद्धि होही। बड़ा बोइर खा के शौक है। आहा, छोड़ मानस भाई, अब घर जाबो यार। जाओ ना, वो बाल्टी ले लेके हाजी। ले। त संगवारी हो, हमन ह जात हन घर। देख सकथो, मानस बोइर ला धरे। जाओ ना, वो ना लेके हा। त संगवारी हो, अभी हमन हवन संगवारी हो घर में, अपन देख सकथो। अउ मानस के माँ हा भोथवा भाजी निमारत हे संगवारी हो। त संगवारी हो, देख सकथव, थोड़ा से बचे हे यार निमारे बर भोथवा भाजी ह। तो आपके डहर एला का कथे संगवारी हो, का भाजी के नाम से जाने जाथे, तो आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो। त अतकी हो हे संगवारी हो, देख सकथव यार, जैसे दूसरा भाजी ला रांधथव संगवारी हो, वैसे एला भी रांध सकथव, लेकिन बहुत झन ह एला थोड़ा से भपो देथे संगवारी हो, अउ बहुत झन नइ भपोए, मतलब हल्का से उबाल देथे, अउ बहुत झन ह नइ उबाले। त संगवारी हो, आप मन के चॉइस यार, जैसे भी बना सकथव आप मन ह, तो बढ़िया ही लगही। त संगवारी हो, मिलथन यार नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।